छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। बिलासपुर जिला के बिल्हा तहसील ग्राम पंचायत कड़ार म यादव समाज मन कई बछर ले राउत बाजा, जेला गुदरुम बाजा कहिथे, संग म मनखे मन नचकहार बन के गीत गाथे अउ राउत भाई मन दोहा हाका पारथे। बड़ उल्लास ले नाचथे। मुड़ी म मंजूर पांखी, कौड़ी के सजे मुटुक, जाकिट अउ लौठी, जम्मो दृश्य ह हमर मन ल मोह लेथे। मोला दे देना, तोरे बरे दोना मया लागे ना, तोरे बरे दोना मया लागे ना। तिलिंग तिलिंग मा पिपरी आगे, चिड़िया चोंच लगाए। नचकहारिन टुरी उड़रिया भागे, हमला दोष लगाए। ये छत्तीसगढ़ के राउत नाचा रहिसे, जेला आप मन का न्यूज़ 36 चैनल कति ले आप मन ला हमन दिखाए हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज ले मैं बिल्हा ले संजय गढ़ेवाल। आवा जानत हन आज हमर छत्तीसगढ़ के मेन तिहार हे राउत नाचा तिहार। अब ये तिहार ला कैसे मनावत हे आज उनके से आज जानत हन आज। तो आज हमर संग में हवय भैया, आप मन के का नाम हवय? विशाल यादव। अच्छा, आप मन बतावा तिहार में का का होथे? तिहार में अपन एकादशी के दिन ले हमर तिहार चालू होथे। हाँ। बाजा लेके आथन, अउ ओखर बाद देवारी करथन, कहिदे घरो घर जाथन सोहाई बांधे। सोहाई बांधे के बाद कहिदे घरो घर असीत करथन। आवा फेर एक ठन यादव समाज मन के एक ठन दोहा सुनत हन हमन, जेला आज छत्तीसगढ़ म घरो घर म, आज घरो घर म वो दोहा ला दोहराए जाथे अउ कहे जाथे। त वो दोहा ला भाई मन अपन बता, का दोहा हे? जैसे लिए दिए मालिक वैसे दिए रसीद। अन्न धन तोर लक्ष्मी भरे। अन्न धन तोर लक्ष्मी भरे, जुग जुग लागो बरिस। ये रहिसे हमर छत्तीसगढ़ के सुरही वाला दोहा, जेमा हमर आशीष